जय स्वामी प्रभु जय सद्गुरुस्वामी सहजानन्द दयाळु सहजानन्द शीर्ष दर्या चरणे शीर्ष दर्याख्या गणित नारी प्रभु जय सद्गुरुस्वामी नत्य नौतम लीला करता अविनाशी प्रभु करता अविनाशि अडसट तीरथ रथ चरणे ओटि गया काशीय प्रभु जय सर्वगुरुस्वामी पुरुषोत्तम प्रगने जे दर्शन करशे प्रभु जे दर्शन करशे कर्म थी छूटी कुटुंब सहित तरशे प्रभु जय सतगुरु स्वामी जय सद्गुरु स्वामी जय सद्गुरु स्वामी प्रभु जय सद्गुरु स्वामी सहजा स्वामी प्रभु जय सद गुरु स्वामी प्रभु जय सद गुरु स्वामी बोलो श्री स्वामी नारायण भगवानी जय श्री हरि कृष्ण महाराज ने जय श्री गोपीनाथ जी महाराज नि जय देवनी जय श्रीविघ्नविनायक देवनि जय श्रीकष्टभञ्जन देवनि जय श्रीरामेश्वरमहादे जय श्वेश चो सकलविश्वतणाविधाता चतमे सकलमङ्गल शान्ति दाता माटे तमारुकरुणा निधि सत्यनाम साष्टाङ्गनाथतमने करुः प्रणाम अज्ञानपाश करुणा करि कापि नखो नित्ये प्रभु तव पदे मम वृत्तिराखो प्रभु सर्वयाम साष्टाङ्गनाथतमने करु प्रणाम जे उत्पत्ति तथा स्थिति लय करे वेदोस्तुति उच्चरे सुचिद्रमा अणुसमा ब्रह्माण्ड कोटि फरे माया काणर रविशि सुरगणो आज्ञान लोपेक्षण एवा अक्षरधामना अधिपति स्वामि नारायण अवि अक्षरधामी अवनिमा जे देह थया आप्या सुख अपार भक् जनने दिले धरि दया इ चरित्र करूणा करी बन्धु मङ्गलमूरति उर धरी सर्वोपरि श्री जनम्या जन्म्या कौशलदेश वेशबटु नो लि तीर्थ मार्या रामानन्द्या मोटा चलवो मोटा धाम चार या गढ़पुरे बेदेश गादी करी अंतर धान छया लीला हरितणी संक्षेप मच्चरी मा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव निजाश्रितानाम् सकलार्तिहन्ता सधर्मभक्ते रवणं विधाता दाता सुखानां मनसेव सिताना तनो तु कृष्णोऽखिलमङ्गलं न मनसेन्द्रियेर्वा बुद्बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै या बोलो श्री स्वामी नारायण भगवान जय